उषा देवी जिंदाबाद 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 रामदेव भैया जिंदाबाद ग्रामीण जनता जिंदाबाद जवाहर पंचायत की जनता जिंदाबाद कलमदाबाद जिंदाबाद विजयी के झंडा लहरावे के बहो कालिका स्टूडियो आरा की जितावे के बाहो कलम दबात पर बटम दबावे के बाहो अपना उषा देवी के मुखिया बनावे के बाहो अपना रामदेव भैया के अब की जितावे के बाहो उषा देवी जिंदाबाद रामदेव भैया जिंदाबाद करी है विकास सब हो जाई पास कुछ रही नहीं कमी गाँव चमकई है नमवा आगे तक बढ़ई है चाची धरतनी दमी करी है विकास सब हो जाई पास कुछ रही नहीं कमी गाँव चमकई है नमवा आगे तक बढ़ई है चाची धरतनी दमी करमठ पड़ते आसी के लिया के बहो करमठ पड़ते आसी के लिया के बहो अब की अपना उषा देवी के मुखिया बनावे के बाहो अपना रामदेव भैया के अब की जितावे के बाहो उषा देवी जिंदाबाद रामदेव भैया जिंदाबाद ग्रामीण जनता जिंदाबाद जवाहर पंचायत की जनता जिंदाबाद कलमदाबाद जिंदाबाद बाट सगरी सोर चाची डाली हो न भोर भैया कहतानी साची बनी जाई नाली सब गौआ के गली काका रही नहीं काची ए चाची साचो हो बाट सगरी सोर चाची डाली हो न भोर भैया कहतानी साची बनी जाई नाली सब गौआ के गली काका रही नहीं काची होते भोरे वोट देवे जाए के बाहो कलम दबात पर बटम दबावे के बाहो अपना उषा देवी के अब की जितावे